presented by Umme Films Record. में करहनी बतिया गे कैसे भूलैनी गतिया गे रतिया में करहनी बतिया गे कैसे भूलैनी गतिया गे हमरे नममा से तोरा छतिया गे रतिया में करहनी बतिया गे कैसे भूलैनी गतिया गे Umme Films Recording Studio, Gaya. आज हमरा के बोलाही तोरा के हम नाच लियो खाइल क्रिया झूठा रहे ओकरा के हम ना मानियो तोरे सिखैनी दतिया गे तो बात हो लड़की के जतिया गे रतिया में करहनी बतिया गे कैसे भूलैनी दतिया गे करहनी बतिया गे Umme Films Recording Studio, Gaya.